तारा बहिनी के गाड़ी में गधा के लौंड पिलो बा का कहतारू कि लेला अनार दुनु हाथ थे जे खाते खाते ए ताहार बहिन चोद ऐसे निमनु ऊपर के दूधवा दे दो कसम से कसम पीते पीते नु घरे चल जाए तो का हाल बा भाई। तो आज हम फिर से पेलाई कैले बानी अवधेश प्रेमी अशोक बेला एंड अंकित राजा एंड बजरंगी भैया के तो ऐसे कहतनी भाई लोग वीडियो नु जल्दी से के लास्ट तक हम तबे लोग के वीडियो देखे मजा आई। तो बस वीडियो बना के एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को ठेस होने के लिए। तो बिना कोनो लानो लहसुन के नु आज के पहला ये स्टार्ट कर ए भौजी तू का चाहता ना हमरा के बोलो ना तू का चाहता तार बहन चोदो कोई का ऑफर बा आजे के रात काहे भौजी तू लहंगा उठा के देता का अनार कि तू कहता आजे के राते बा भाग तोर बहन चोदो ए भौजी ऐसे मत कहो कि ले लो अनार दुनू हाथे कोनो जरूरी बा कि दुनू हाथ अनार ले जाई एक हाथ नहीं ले सकता तार बहन चोदो कहेंगे। तब भाई लोग ए गाना से नु हमरा कोनो प्रॉब्लम नहीं के भौजी का कहते नु दुनू अनार के लेके आ नाचतिया एक न जाई देखे तो मन कहता नु पटा के पेल दी आ कही नु पेल ही नहीं की लेकिन गाना से हमरा कोनो मतलब नहीं के एक कैमरामैन दूसरा गाना लगा का हेते हेते हो गइल बा ए ताहार बहन चोदो अब कैसे भइल बा हो आ काहे भइल बा आ केंती भइल बा ताहार बहन चोदो तनी खोल के कह तब ताहारा केनु पेलाई करतानी तोहरे के बाह रे बाह रे तोर बहन चोदो बाह भइल बा हेते हेते तोरा के देते देते ए ताहार बहन चोदो भैया बोलावेला त ना आवेलू आ तू कहतारू कि उनके के देते देते हेता हेता हो गइल बा। ए भाई लोग अब तोहनियो बतावा लोगन भौजी सच बोलतिया कि झूठ बाहर तारा बहनी के गाड़ी में कवाच लगावे बाह। ए भाई लोग हम कसम से कहतानी भौजी ओकरा के देले होई चाहे ना देले होई उ त हमरा पता नहीं के लेकिन भौजी के हेते हेते नु पक्का हो गल बा काहे कि हमरा लागता नु भौजी अपने से मिस के आ फुला लेल बिया आ कहतिया नु कि तारा के देते देते भइल बा हेते हेते ए ताहार बहन चोदो उ सुका मनावा नु कि उ तोहार बात सुन लेता कसम से कहतानी ओकर जगह पर हम बड़का बाबू रहता नु पटा के पेल देता भाई लोग। हम फाइनली भौजी के बात सुन के हम भौजी के बात पर एग्री कैनी हाँ तो साथे में भैया लेते लेते नु भौजी के हेते हेते फुला दिले बा। तो ए भौजी हम तो से ये एगो बात कहतानी अब कहल तू छोड़ दे कसम से कहतानी अगर तोर शादी होई अपना भता के लगे जेबे नु कसम से कहतो पटा के नु पेलबे ना करी तो अपना से बर्गन लगा के नु काम चला।